ताज़ा तरीन वीडियो के लिए चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन और ऑल नोटिफिकेशन पर क्लिक करें ताकि हर अपडेट आपको मिले सबसे पहले। खो ज़मंग दे शब कदर बदकिस्मती दादा च ज़मंग दे शब कदर इमनेगान और इम्पियगान द तासिल नाजिमान सियासत कई द खपल जान द पारा जो द दे मटो अवाम सर यो वादा कोमा चिज़बा सियासत इंशाअल्लाह कोमा द उम्मत मुस्लिमा द पारा जब सियासत कोम द पाकिस्तान द पारा जब सियासत कोम द अल्लाह द पारा जब सियासत कोम द ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह द पारा जब सियासत कोम द कुल्द द पारा जब सियासत कोम द गरीबानानो द पारा जब सियासत कोम द यतीमानो द पारा मलगरो पदेश पग और या कालो के द दे तासील शब कदर पहर यो किली के पदे टोल तहसील के दे खानेज़म यो कोर बकोरा पदे किली के गश्ती दी खुतास पाल्ला यकीनो के चिदा दे गरीबानान यो मसाम नुखल नशवा नन मंग पत्यार के नास्ती जमंग गैस निश्ता जमंग बिजली निश्ता लगा पदे तहसील के को कम योशी लखवाला वर्जे को जमंग अस्पतालों ला वर्जे को जमंग रोडों ला वर्जे को जमंग कुसो ला वर्जे ए द शो कदर पुख्तनो खल्क ओ पेजने ईमानदार ओ पेजने दियानतदार ओ पेजने मलगरो द दे गलो न वावड़े द दे करप्ट सिस्टम न वावड़े द तेर पिंज काला चकम तीर शो पदे के जमंगा रुम्बे द्रेनिम काला हुकूमत दा पीटीआई को और यो निम काल चे कम दे तकरीबन दा जमंगा देर लस पार्टी चे पागी की मुस्लिम लीग को पागी की पीपल पार्टी और पागी के नेशनल पार्टी और पागी के जमंगा पले रहमान से जमात वाला आगे सदरू आगीम चे कम दे हुकूमत वो को इज्जतमंद ताज तो बाहर सखकारा शो दा पिंज काला कारकर्दगी तो टोलो पाठो तखकारशवा वाहिद जमात इस्लामी चे दे द्वानो डालो सरा न दायो जशवे आओ दागी कारकर्दगी तास तो वो कतला चमख के कम दा द्रेनिम काला हुकूमत द पीटीआई चे पहागी के सो शुरू आगम तास तखकारो कम जुल्म के दो कम नौकरे खर्चे दे कम करप्शन के दो दखल को तड़ीर उम्मीद डेरा तमवा चेरा दे इमरान हुकूमत भाई ओ पदी के बार जानी राजी ओ पदी के बाद जमंगा दे अमल न करप्शन खत्मी की लगडेर को उम्मीद सरा दे खल को न उठना वर्कड़ी वागी पदी द्रेनिम काला के चकम करप्शन वो को न दा दे तीर हुकूमतों के पदे आवे ओ कालो के चाने उकड़े 73 साल स्तादा पाकिस्तान उशू और पदी 76 साल के पर जमहूरी हुकूमत के मुंग पाती शू और दे जमहूरी हुकूमतों सिर्फ सकड़ी दी चजान ले गट गट कूरू नसास कड़ी दी तासु द जरदारी महल्लात लिदली दी और इदले बमी तासु द नवाज शरीफ महल्ला लिदली दा महल्लात हम लिदली दी जाती उम्रा दागद कली नुम दे दागद कोर नुम दे से बनी गाला तासुली दले रे चे पसो कनाल केदा पसवुनु कनाल केदा और दगा शांते ददे कौम परस्त द मशरानो कोरोना और आबादे हम तासुली दले दी और ददे शेर पाव खान चे जमुंग ददे हल्के मेंबरम दे उम्मीदवारम दे और दल तक गवर्नरम पाते शवे दे वजीर आलाम पाते शवे दे वजीर दाखिलम पाते शवे दे और ननम जद बिजले न महरूमेम पतेर शवे बल्दियाती इलेक्शन के तासु जुमात इस्लामी सरा यो डेर अलवे अमला तड़ी कड़े वा और देर लस्सा उठो दा तासु पतासिल के मालरा कड़ो च जुमात इस्लामी द मुसीबतुन मर गरे दे जुमात इस्लामी दे तकलीफुन मर गरे दे
جماعت اسلامی د غریبانانو مرګره ده د یتیمانانو مرګره ده د فقیرانو مرګره ده د مظلومانو مرګره ده جماعت اسلامی د طلباو مرګره ده جماعت اسلامی د نیکو خلقو مرګره ده جماعت اسلامی د تبلیغیانو مرګره ده جماعت اسلامی د علماو مرګره ده جماعت اسلامی د طالب علمانو مرګره ده او جماعت اسلامی ہمیشہ دا ہر ظالم خلاف ولاړ دے کاغا پا دے وطن کے دن ظالم دے او کاغا انٹرنیشنل ظالم دے خو جماعت اسلامی دق شانت مخنی ولی دا دا پینزو یا کارونا یو طبقه پا مسلط تا خاندانی سیاست پا مسلط تے وراثتی سیاست پا مسلط تے کرنے کے پارٹی جوڑا کروا کڑوسی تے پاتی شبلا دا دے لپارا چی پیسو گٹی دا نواز شریف دا زرداری دا عمران خان دا مولانا فضل الرحمان دا اسفندیار خان پا جیداد کی اضافہ شوا دا غوی کونٹو نڈک شو کوئی کون خالی دے دا پاکستان کون خالی دے دا غریب عوام کون خالی دے کہ جیداد نشتا دا غریب عوام نشتا کون گلا پا غریب عوام کلا کہ جہالت دے پا غریب عوام کلے رونو دا طبقہ بنے رکو دا وراثتی سیاست بنے رکو دا خاندانی سیاست بنے رکو دا بختمو دا خاماران دی گوری رونو پا دے خاماران نور پیمس کے ٹول مرو والا پیور کر انشاءاللہ دا معدہ دا دام پکلا کا وعدہ دا زمن دا پختون یو خبری او یو لوزی او یو جبی انشاءاللہ پاتم تاریخ با منگا دیتا لیلا پا اتفاق ٹول ورکو چاسو ٹول انشاءاللہ وی اخکاری کی اندازینا انشاءاللہ چی زندہ باد دے منبر دا صوبائی سیملائی زمانگا خدا داد دے وی چی